आनंद आगे बेटा, हाँ। अच्छा आनंद आगे। तैं चंदा मैं हँव तोर चकोर गोरी, मोला लगे मया भारी। बहुत अच्छी नहीं बोल सकता मैं। जी। निरहुआ हिंदुस्तानी 3। भले मैं चपका दूँ संगवारी हो ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद। मोर खेत के भुइयां म तोर मया के बिजहा पर गे हे। पिक्चर बना दे, ओमा बिहाव कर ले, बहुत अतका काफी हे अभी मोर बिहाव बर। संगवारी हो, देख सकत हा आप मन फिल्म ला देख के निकलत हे, कैसे लगिस हे, चला जाना, कैसे लगिस जी, बताओ। एक नंबर, मस्त लगिस पिक्चर। बतावा दीदी हो आप। हाँ, खुल के, खुल खुल के बतावा। का? बढ़िया लगिस, बढ़िया। हीरो हीरोइन में कैसे लगिस? हाँ, अच्छी लगी थे बाबू। अच्छा, बाबू से मिले हो? हाँ, हाँ। अनुज सर से मिले हो? हाँ, हाँ। अच्छा, पिक्चर में कैसे डायलॉग वायलॉग, गाना वाना कैसे लगे? बहुत अच्छा। कैसे टाइप के पिक्चर है? चलो, चलो, चलो। अच्छा, बताओ भैया, अनुज भैया सुपरस्टार, ये हमर संस्कृति ला दिखाए गए हे। जी, जी। अब मया के धार में बोहाना है, हाँ, ये बताए गए हे। जी, आप मन बोलो गा। सुपर हीरो, ओरिजिनल हीरो अनुज भैया। वाह, क्या बात है। ओरिजिनल, ओरिजिनल हीरो अनुज। एकदम बने लागिस भैया, बने लागिस पिक्चर, एक नंबर। 5 स्टार में कितना स्टार देबो? 5 स्टार में मतलब 5 स्टार। वाह, क्या बात है। बताओ अंकल। बहुत बढ़िया। का का बढ़िया लगिस था? वो सब बढ़िया लगिस हे। कैसे टाइप के पिक्चर हवे? पारिवारिक है पिक्चर और क्या। बहुत बढ़िया लगिस गा, बहुत अच्छा फिल्म है। अच्छा। बहुत दिन के बाद देखे मिलिस अनुज। आप सच सच बताते हैं, इसलिए मैं फिदा हूँ आपके। एक नंबर पिक्चर, एक नंबर, बहुत बहुत बढ़िया पिक्चर है। अच्छा, कैसा टाइप का रहा पिक्चर? पारिवारिक फिल्म है, पारिवारिक फिल्म, बहुत अच्छा। फिल्म है, महिला लोग को और ज्यादा पसंद आएगा। जी, फिल्म बहुत अच्छी बनी है और जनता का रिएक्शन आप देख सकते हैं, ताबड़तोड़ रिएक्शन है और धुआंधार हमने प्रचार किया है। सुहाग मूवी के प्रचार में कोई कमी नहीं है, पूरे प्रदेश में बहुत अच्छा प्रचार हुआ। महिलाओं का रिएक्शन आप देख सकते हैं, सुहाग तिहार सभी लोग मना रहे हैं। धन्यवाद। अच्छा, thank you. अच्छा नहीं लगिस गाने? अच्छा लगिस हे। हाँ, तैं बता, अच्छा लगिस? अच्छा लगिस। अच्छा, तैं छोटी? बहुत बढ़िया भैया, पिक्चर बहुत बढ़िया, एक नंबर। वाह, कै स्टार देबे? 10 स्टार। अच्छा, क्या बात है। आप के बारे में है, बहुत अच्छा लगिस हे। अच्छा, वो दू झन हीरोइन है, कौन हीरोइन अच्छा लगिस? ओ, कृति वो। यानी कृति। हाँ, अच्छा है। कतेक दिन के बाद देखा था? बहुत दिन के देखा, बहुत दिन के बाद। खत्म बेटा। अच्छा। पिक्चर अभी ओकर पहली बार, अब हमन पुराना जमाना करन, जी। पुराना जमाना सही है, देखे में अच्छा लगिस हे। पहली जैसे देखा तो आनंद आत रहिस, इसलिए अभी भी आनंद आत रहिस। आनंद आगे बेटा, अच्छा आनंद आगे। खुशी के रोल अच्छा है, खुशी के। खुशी के? हाँ, एक नंबर। खुश कर दिस मन लगी दे। अच्छा लगिस, खुशी के रोल है। खुश कर दिस। खुश कर दिस। देख सकत हो संगवारी हो, बड़ जबरदस्त माहौल है यहाँ पास, चारों तरफ के दृश्य ला देखा दो। अब चला फाइनली जो है हमन आप मन ला अनुज सर जी से मिलाथन। अरे दादा, कतका भीड़ है, देख तो अब अइसन में कहाँ, अब कति बर हमला दिखबो नहीं करत हे, लेकिन संगवारी हो, भले मैं चपका दूँ संगवारी हो, लेकिन मैं है ना अनुज सर के साथ देखा चपट। कैसे लगिस हे अंकल हो? काखर रोल मस्त लगिस हे, बताओ। किडनैपर के। वाह, किडनैपर। किडनैपर का है भैया? खोल दे, राज खोल दे। पारिवारिक पिक्चर है का? पारिवारिक पिक्चर है। अच्छा, सच सच बता दो। सच सच बता दो। अच्छा। 80 रुपए दे के जादो, 80 रुपए यहाँ दे रहे हो। ऐसे बोलते 80 रुपए यहाँ दे हो मैं। वसूल हो गए कि नहीं हुए इसे तोर 80 रुपए? मोला अच्छा लगिस गाना मन हा। अच्छा, पैसा वसूल है कि नहीं? वसूल के। अच्छा। बहुत सुंदर सुंदर पिक्चर देखे ना, मोला देख के बहुत खूबसूरत लगिस हे और एकदम एंजॉय के साथ, अपन चस्की के साथ बैठ के देखे हैं, लेकिन बहुत गर्मी लगिस हे। अच्छा, गर्मी लगिस हे, चरचरात घाम में पिक्चर देखे ला। अच्छा। बहुत चरचरात। गाना वाना सुना दन छोटी हो एक आध पिक्चर के। कौन से हीरोइन अच्छा लगिस बताओ पिक्चर के? वही हो खुशी, अनुकृति चौहान के नाम रहिस खुशी, मोर भी नाम है खुशी। क्या बात है, आप मन के चेहरा में खुशी दे दिस के दे। का नाम है बताओ आप मन के? मेरा नाम कोमल। मोर नाम सानू है। अच्छा, सच सच बताओ, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस। एकदम सुग्घर सुग्घर लगिस हे और नया नया पिक्चर देखे बर मिलिस हे। हाँ। हमन ला भी चस्पी होत रहिस कि हमन भी जान पिक्चर में। फिल्म देखने लायक है, देखी जा सकती है। जी। बहुत अच्छी नहीं बोल सकता मैं। जी। निरहुआ हिंदुस्तानी 3 का जो क्लाइमेक्स है वो रिपीट किया गया है, हालांकि क्रेडिट दिया गया है मंजुल ठाकुर को, जी। जो उस फिल्म के डायरेक्टर हैं। जी। लेखक में उसको क्रेडिट दिया गया है, लेकिन जिस ढंग से क्लाइमेक्स को फिल्माना था उस तरीके से फिल्मा नहीं गया है, क्योंकि कोई भी फिल्म का क्लाइमेक्स बड़ा शानदार, दमदार, मजबूत होना चाहिए। जी। तो आप क्लाइमेक्स को कॉपी कर लिए, लेकिन उस तरीके से उस फ्लो पे उसको फिल्मा नहीं पाए। जी। लेकिन फिल्म अच्छी देखी जा सकती है। बाकी इस अनुज सर के 2 सालों के बाद फिल्म आ रहा है, उसकी डायलॉग डिलीवरी की बात किया जाए तो कैसा रहा? नहीं, बढ़िया। देखो, अनुज एक मंझे अभी है और 25 साल से वो इतनी सारी फिल्में कर रहे हैं, तो उनकी एक्टिंग पर तो कोई सवाल उठा नहीं सकता। जी। बढ़िया है, देवेश ने डायलॉग्स भी बढ़िया लिखे हैं। जी। और गाने भी सुनने में बड़े अच्छे लगते हैं, मज़ा आता है सुनने में, मतलब। जी, जी। लेकिन मैं बहुत ज़्यादा खुश नहीं हुआ पिक्चर को देखने के बाद, लेकिन ठीक है, कह सकता हूँ मैं। 5 स्टार में कितना स्टार देंगे? 2.75 से 3 के बीच में दूंगा इसमें। मैं तो देखो, प्रोड्यूसर हूँ, आप मन जनता मन ला कनेक्ट करो, जनता मन ला पूछो, जनता मन ला कैसे लगथे, तो आप मन प्लीज बताओ, कैसे लगिस मूवी? बहुत अच्छा। अरे अरे, बताओ, मूवी कैसे लगिस? मूवी तो हमन 30 दिन में कंप्लीट कर डाले रहेन, बाकी जो थोड़े बहुत जो गाना वाना बचे रहिस ना, वो आउटर में शूटिंग होए हे। अनुज सर के थोड़े व्यस्तता के कारण, उमन विधायक बने के बाद कुछ कुछ शूटिंग होए हे, बाकी बहुत कुछ कसडोल में शूटिंग हो चुके रहिस हे। नहीं नहीं, मेन का हमन 2020 से काम करत हे मूवी के ऊपर, तो ओकर बाद फिर अनुज सर भी विधायक के चुनाव, तो ओकर बाद मूवी थोड़े से लेट आइस हे, लेकिन लेट आइस हे शायद मोर दुरुस्त आइस हे। हाँ, बिल्कुल, दर्शक मन प्यार दे, मया दे, दुलार दे, पार्ट 2 जल्दी लेके आबो। बिल्कुल, ये सब जनता के मया दुलार हे, और शायद ऐसे 15, 20, 25 एक महीना बना के रखे। ये बताओ सर, आप मन अउ कितना झन ला किडनैप कर सके रहे हो? पहले अउ कितना झन ला किडनैप करे? अब हकीकत में करे नहीं हो भाई, अब पिक्चर है, करे लागी, ये डॉक्टर बोली करे लागी भाई। हाँ, डॉक्टर है राहुल थवाईत सर, बहुत बढ़िया काम दे, हम करे हैं। आप मन के मया दुलार है, इसी मया दुलार देते रहो। मैं कीरा हरों भैया, मैं कीरा हरों भैया, मैं बिलबिलात हूँ भैया, मैं कीरा हरों भैया, मैं कीरा हरों भैया। काय गे हो भैया, काय गे हो भैया? जो सुहाग पिक्चर लगे हे, बहुत ही बढ़िया हे। और छत्तीसगढ़ जो किसान के बेटा रहिथे, ओखर बारे में बताए हे। कोई जरूरी नहीं है पढ़े लिखे लड़का ह विदेश में जाके या विदेशी लड़की से शादी करे। जो हमर छत्तीसगढ़ के मान मर्यादा है, का वो विदेश में चलथे, का वो नहीं चले। और जितना भी पढ़े लिखा रहा है, हमर छत्तीसगढ़ के लड़की से शादी करना चाहिए। और हमर छत्तीसगढ़ में कोई तलाक के प्रथा नहीं है। एमा जो थोड़ा से बचपन के जो दोस्त है, ओखर अमेरिका से वापस आथे, वो भी मतलब किसान, खेती किसानी के बारे में बताए बर ही आथे, नया नया मशीन आए रहिथे, तो एमा तलाक के और बचपन के प्यार, वो प्यार नहीं, एमे जो कहे गए हे, मया हा ढाई आखर के होथे। होशियार मतलब अतका भीड़ महिला मन के, लेडीज मन के अतका भीड़, पूरा हाउसफुल चलत हे पिक्चर। और ये सब अनुज शर्मा के कमाल है। और इनकर पिक्चर के टाइटल सुहाग, सुहाग टाइटल है तो महिला मन एकदम भविष्य में जरूर, मुझे एक मोर कहानी रहथे ना, वो कहानी में ये कलाकार सूट करथे। ये बिल्कुल सही बात है। और मैं पहले भी कहा, आज भी कहा था, मोर कहानी बनाता हूँ, कहानी में जो हीरो की जरूरत होथे, वही हीरो ले लेता हूँ मैं। अभी जैसे लक्षित झांझी मोर पिक्चर में है, छइयां भुइयां 3 में, ओकर पहले पुराना पिछला कोई पिक्चर चलिस नहीं, फिर भी ओला ले। काबर कि मोर वैसने हीरो के जरूरत रहिस रोल। और ये पिक्चर के निर्माता तिवारी जी मन ला, सब डायरेक्टर राहुल ला और अनुज शर्मा ला, अनिकृति चौहान ला, सब ला मैं बहुत बहुत बधाई देता हूँ, शुभकामना देता हूँ। और बधाई ये बार फिर देता हूँ कि पिक्चर ओपनिंग बम्पर लगे सब जगह, पूरा छत्तीसगढ़ में जहाँ भी पिक्चर लगे एकदम हाउसफुल चलत है, बम्पर ओपनिंग है। बहुत बहुत बधाई है मेरे। नहीं, मैं जब मोर एंट्री होवत रहिस फिल्म में, तब मैं जब गया हूँ हॉल के अंदर, तो जो सीटी बजिस और ताली बजिस, मतलब एक एक्टर बर एकर से बड़े कोई चीज़ नहीं हो सकते कि ओकर एंट्री में सीटी और ताली बजे। और ये विलन के एंट्री में तो बहुत कम बजथे, मतलब हीरो के एंट्री में तो हमन भी मतलब हमेशा से ही करथन, विलन के एंट्री में बहुत कम बजथे। और बहुत मजा आइस, मतलब मैं मोर खुशी के ठिकाना नहीं है। हाँ, मतलब बहुत मन मतलब आके बोलत रहिस, "अरे भैया ते हीरो लगथस, हीरो लगथस" करके। बहुत मन आके बोलत रहिस, "ते हीरो लगथस, हीरो लगथस।" तो मतलब मोला लगथे कि कहीं ना कहीं वो नाम मोर संग अब जुड़ गए हे और रही आगे। अब देखो, ये पहली फिल्म तो पूरा सुपर डुपर हिट होए। अब प्रोड्यूसर डायरेक्टर मन ऊपर है कि मतलब अब ओमन रिस्क ले सकथे मोला लेके। अपकमिंग प्रोजेक्ट के बारे में अभी ना सबके सिर्फ बातचीत ही चलत हे, मतलब अभी तक कोई ठोस अभी एग्रीमेंट होए नहीं है। तो जैसे एग्रीमेंट होही, सबले पहली भाई मन ला बताऊँ। प्यार मोहब्बत धोखा है, मजा ले ले रानी मौका है। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद। मोर महतारी है, स्कूल में टीचर है, त कैसे लगे? बहुत बढ़िया। यानी मैं अपन लइका छत्तीसगढ़ी पिक्चर में पहली बार देखे हूँ, मोर लइका आए तो मैं देखे हूँ, मोला बहुत अच्छा लगिस। और आखिरी में तो रोवत रोवत निकले मैं, जो एंडिंग जो है ओकर पूरा मूवी यानी फिल्म में जान डाल दे। तो जैसे मोर लइका कहिथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, वैसने महूँ कहिहूँ छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बहुत प्यारा किरदार मैम, मोला तो मया हो गया। अरे बाप रे, बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले स्वागत है मैम आप मन के। Thank you so much, आप मन के बहुत बहुत आभार करत हूँ। फिल्म के अतना सफलता के लिए आप मन का बोलना चाहते हैं? सब माता रानी के आशीर्वाद है और कहीं ना कहीं टीम वर्क होथे, ओखर रंग लाए है। और सबले पहली बात बोलथे ना, हमन हमेशा का जयकारा लगाथन, छत्तीसगढ़ महतारी के जय। तो सबसे बड़ी बात तो यही है कि छत्तीसगढ़ के महतारी मन जो है, ओमन ला पिक्चर पसंद आथे। तो अपन आप महतारी मन के आशीर्वाद मिलत है पिक्चर ला। और बहुत खुशी के बात है कि जतका हमर दीदी मन, दाई मन, बहिनी मन है, सब ला फिल्म बहुत पसंद आथे। और सबसे ज़्यादा खुशी की बात है, लड़का मन, यंगस्टर मन जो बॉयज़ होथे और हमर भाई वाई मन है, सब लोग, मतलब, मैं देखत हूँ कि लड़का मन ज़्यादा हूटिंग करत है क्लाइमेक्स में। तो ये बहुत अच्छा बात है कि एक अच्छे सब्जेक्ट में पिक्चर बने है और सब्बो जनरेशन ला पसंद आथे। ये सब ला पता है कि मोर पहला फिल्म है अनुज सर संग। और मैं कहीं ना कहीं दो तीन इंटरव्यू में बोले भी रहे हूँ कि मोला अनुज सर संग काम करना है और सुहाग के द्वारा वो चीज़ भी मोर पूरा हो गया। और सर के साथ भी मोर बहुत अच्छा फिल्म आए है सुहाग, बहुत अच्छा सब्जेक्ट में फिल्म लेके आए है। तो मैं उम्मीद करत हूँ कि छत्तीसगढ़ की सब्बे जनता, 70 सिनेमा में लगे है, तो आप मन जाओ, झारा झारा नेवता है और हर सिटी, हर शहर में लगे है, तो आशीर्वाद। क्लाइमेक्स में मैं बिना गाना बजाए, मैं तो म्यूजिक बजत है, गाना बजत है, मैं बिना गाना बजाए वो चीज़ ला फील करके असली में रोए हूँ। और मैं फील करे हूँ कि अगर एक लड़की के, मतलब, जीवन अगर उल्टा होथे, ओकर संग हर चीज़ उल्टा होथे, तो वो का महसूस करही। मैं तो खुद प्रे करूँ कि मोर लाइफ में कभी ऐसे पल ना आए। और माता रानी से कृपा करता हूँ कि अभी के जनरेशन के जतका भी गर्मी के टाइम है, बहुत नवा बिहाव होवत है, तो जतका नव विवाहित जोड़ा मन है, सबो ला मैं हाँ बोलत हूँ कि आप मन ये पिक्चर देखो, आप ही मन बर बनाए हन हमन। ठीक है, आप मन बिहाव कब करो? पिक्चर बना दे, ओमा बिहाव कर ले, बहुत अतका काफी है। अभी मोर बिहाव बर टाइम है। बिल्कुल टाइम है अभी। तीन पिक्चर आवत है, सुहाग आ चुके है, 2 मई से गुइयां 2 आही, सबो सिनेमा घरों में लग जाही। और 13 जून से हिंदी फिल्म है, जो छत्तीसगढ़ में पहली हिंदी बने फिल्म है, जानकी। अच्छा। एक्सपीरियंस बोलथे ना, अपन सीनियर के साथ काम करो तो आप मन ला सीखे बर ही मिलथे। और मैं बहुत कुछ सीखे हूँ, मोला बहुत अच्छा से समझ आइस कि अपन से जूनियर मन ला कैसे ट्रीट करना है, कैसे ओमन ला सिखाना है, ओमन ला कैसे आगे बढ़ाना है। जोहार। आप मन ला कैसे लगे सुहाग मूवी? बहुत बहुत धन्यवाद। सुहाग एक हर वो महिला के कहानी है, जेला वो अपन जिंदगी में जैसे बिहाव होथे ना, ओखर बाद ना साठ गांठ बांध लेथे, वो चीज़ के ओखर जीवन के सार है सुहाग। तो गाना गाए बर ऑफर एकर सेती मिलिस हे, काबर कि ये फिल्म के म्यूजिक डायरेक्टर मैं ही हरव। अरे, बहुत बधाई हो आपला। तो ये हमर मन के फिल्म हरे और ये हिसाब से। यार, इंटरव्यू तो आप मन के सब देख चुके हैं, बहुत बार देख चुके हैं। हम मन सिर्फ एक अपील करे बर आए, गाना गुनगुना देते। कै ठो गाना है आप मन के पिक्चर में? ये पिक्चर में टोटल नौ गाना है, जेमे से पाँच से छह गाना मैं बनाए हूँ, बाकी अनुज भैया। आपके आवाज कितना है गाना में? चार पांच गाना में है मोर आवाज। वाह, क्या बात है। तो ये फिल्म के सबसे हिट गाना जो आप ला बहुत ज्यादा पसंदीदा होही, ओला गुनगुना दे। हाँ, एक गाना जो सबसे पहले ये पिक्चर के रिलीज हो रहिस हे, चंदा रे, जेमे अनुज भैया दिखे हे, तो वो गाना मोर बहुत पसंदीदा हरे। सुनील भैया एमे अपन आवाज दे, सोलो मेल के सॉन्ग हरे। तैं चंदा मैं हँव तोर चकोर गोरी, मोला लगे मया भारी। भुला गेंव दुनिया सारी, जब ले देखेंव तोर दूनों नैना कारी। निक लगे हँसी ठिठोली, कोयली सही तोर बोली, लेके आहूँ डोली तोर दुआरी। मोर चंदा रे, जिनगी म कर दे उजियारी। ये गाना बनाए हँव और अनुज भैया एमे अभिनय करे। तो फिल्म आए हुए हैं, ओकर लिए आप ला बहुत बहुत बधाई हो सर। बहुत बहुत धन्यवाद। आप मन देखे हो या नहीं? देखे सर, बहुत ही जबरदस्त, जानदार, शानदार फिल्म हवे। आप का बताना चाहते हो सर, ये फिल्म के बारे में कुछ चर्चा करते हो? देखो, मैं पहले भी बोले रहेंव फिल्म के बारे में कि ये रिश्ता ला संभाले के और रिश्ता के महत्ता बताए वाले फिल्म है। और छत्तीसगढ़िया संस्कृति से ओत प्रोत फिल्म है। ये चीज़ आप देखे हो तो ये फिल्म के चाहे संगीत हो, चाहे फिल्म के सीन हो, एमा हमन धीरे धीरे, जरा जरा से बात में हमन कहीं ना कहीं छत्तीसगढ़ के सभ्यता संस्कृति ला रखेन। जैसे एक सीन में हरेली के पूजा होय, सब औजार मन रखाए हे, सब उपकरण मन रखाए हे, ओमन ले गुजारे हन, वट सावित्री के पूजा होवत हे, ये सब थोड़े थोड़े से चीज ला फिल्म में हमन डाले के प्रयास करे हन। और साथ ही साथ ये मा, ये जो अभी आजकल के जमाना में हो गया ना कि रिश्ता ला कोई परमानेंट नहीं समझे। हाँ, जेन इसी समझ के रखे, उखर मन बर एक बहुत अच्छा फिल्म है। आज के जमाना बर तो बहुत अच्छा मैसेज लेके आए फिल्म। अच्छा। नहीं, देखो का होथे, फिल्म के अपन एक स्ट्रैटेजी होथे कि जब तक आप सब किरदार ला नहीं समझहू, तब तक फिल्म ला पकड़हू कैसे आप स्टोरी। तो वैसी ये फिल्म में भी सारी चीज़ जो है वो, अगर आप ला फिल्म अच्छा लगा तो इसका मतलब सब ठीक है। अच्छा, लास्ट के बात करबो, जो क्लाइमेक्स जो सीन है, निरहुआ के पिक्चर आए रहिसे हिंदुस्तानी नंबर 1, वो थोड़ा सा वहाँ से मेल खावत हुए लगा। लेकिन कहानी बिल्कुल अलग है। देखो, वो संयोग हो सकत है, लेकिन आप अगर देखो तो कहानी बिल्कुल डिफरेंट होही, काबर कि एकदम फ्रेश कहानी है। तो मैं यही बोलूँ कि एक फ्रेश कहानी लिखे गए, वहाँ ट्रीटमेंट जो होथे वो बात वाले। मोर छइहां भुइयां अउ मया की याद आ गई सर, आज के क्राउड देखे। हाँ, चलो, बहुत अच्छा है। मोर छइहां भुइयां अउ मया जैसे क्राउड अगर हावय तो ये बहुत अच्छा बात है। आप मन ला पसंद आइस, बहुत खुशी की बात है। मोर आग्रह है, कल मुख्यमंत्री जी भी ये फिल्म ला देखिस, कल हमर प्रदेश अध्यक्ष जी भी फिल्म ला देखिस, बहुत जन सांसद, विधायक, मंत्री जी मन देखे, सब ला बहुत पसंद आइस फिल्म। और कई जन तो इमोशनल हो गए रहे, कई जन के आंख में आंसू आ गए फिल्म ला देखत। तो फिल्म के प्रमोशन के दौरान सृष्टि देवांगन बिल्कुल नजर नहीं आइस, का कहना चाहो? नहीं, अभी हाल ही में उनकर शादी होए है, तो अपन पारिवारिक जिम्मेदारी निभात होही, माना ये, एमा कोई बात ही नहीं। आरजे सिद्धांत घलो हावे, काम कैसे, कुछ का लगिस हे काम के दौरान? सिद्धांत बहुत अच्छा काम करे हे, पहला फिल्म रहिस हे सिद्धांत के, और बढ़िया अपन किरदार ला बहुत खूबसूरती के साथ निभाए हे, तो मैं सिद्धांत के उज्जवल भविष्य के कामना करता हूँ। सर, आप मन फिल्म में जो है काफी ज्यादा फिट लगत हो, आप मन के बॉडी के का राज है? भाई, मैं बस सब झन ले यही बोलहूँ कि मैं शुद्ध शाकाहारी आदमी हूँ और मैं कोई व्यसन नहीं करऊँ, ये सबसे बड़े मोर राज है। अबे, आप मन के बाल नहीं पके सर। हाँ, हाँ, हाँ। किसान ये देश के रीढ़ के हड्डी, ऐसे सब झन कहिथे, लेकिन रीढ़ के हड्डी कोई नहीं बनना चाहे। हर कोई अपन लइका ला डॉक्टर, इंजीनियर तो बनाना चाहथे, लेकिन कोई अपन लइका ला किसान नहीं बनाना चाहे। शहर वाले मन तो किसान संग अपन बेटी के शादी भी नहीं करना चाहते। किसान ताय, ऐसे कहिके छोड़ देथे। सुनील सर, आप मन के जब शूटिंग करते कुछ हाथ वाथ मलत रहिस शूटिंग वूटिंग? हाँ। थोड़ा बताओ ना इंसिडेंट। वो सब, वो तो चलत रहिथे, शूटिंग वूटिंग होत रहिथे तो चोट वोट तो लगत रहिथे, फाइट वाइट करते रहिथे। सर, आपके वो फिल्म में जो डायलॉग काफी बहुत सुंदर लगिस मोला, खेत के बीजा वाले कुछ डायलॉग है। हाँ। और बोला, पूजा ला बोलता हूँ हाँ, हाँ। कि मोर खेत के भुइयां मा तोर मया के बिजहा पर गए हे। ठीक है, thank you. बहुत बहुत धन्यवाद।